ओ भाव सबड़ी ओ भाव आयलाल सवायचो वरी चोरस सुरीपुरी जगह ईंदा वरी भी शुक्र आहे संगत 8 बजे ताईं लगभग हॉल बुक थी चुको आहे दैट इज फाइन थोड़ो थोड़ो सोचंदा अचो त जीअं ॿी संगत वेंदी वञे हा झूले जो घोड़ो हा हा घोड़ो भी अचे थो हा हा थोड़ो थोड़ो सीरियस थोड़ो थोड़ो सुरंदा अचे जो आ कोई भाउ अहिड़ो वञे जेको इंच बि नथो सुरे ईअं कम नहीं यार ओ भाउ हा सही आहे बस बिल्कुल भाऊ हेडी असा जोरे तो चाऊ हां भाई मोहन चाऊ भाऊ लाग जोता कारी वाला हां भेनरुन के भी बेनती थोड़ो सुरीपुरी मने सबनी की जगह पे जोइए ना तो ये मोके न वणदी आ त मां या नी मास हिंदो त वई भी जेके जिन सा लगन या माने अच्छी भी असा गट भी अच्छी और जिन का मना तो दिल लगे चौदस मने वो तो पाण ही उठी करे बेपास हली वेंदी यस साड़ पटे छड़े करे थोड़ो भले जिया वणेगा कुछ पलाए न मालिक झोल में दिना है वो झोल फैलाए करे सिर्फ खुशू गडु खणी वणो 9 साल असा सिंधिन जो ये खुशू गडु खणी वणा सजो साल न मालिक जी आसीस सा कुछ चुग चुग दियना सबनी के वेंती सूरीपुरी सब के जगह ओके वो जोतन वाले साहिब की भाई उन झूलण जी सदाई जय जयकार लगी पई है अगर जे तां के पेजी जय करणी आ तो उन जोतन वाले साईं जोरदार जय मना हथ मथे करे आयो ले लाल की आयो लाल सदाई जय बना झूले
सखी शाबाश कलंदर सभिनी जो हिकिड़ो ई आवाज़ होय सखी शाबाश कलंदर दमादम मस्त कलंदर पावर आवाज़ हां किना हेठला वापस पूछे हेठा वधी गया किना वडा दमादम मस्त कलंदर जेके न चवाईंदा हिकिड़ो अखर तो ॾियां होय होय जेके न चवाईंदा माना उनखे थोड़ी आसी सां घटि माना झूलण चवंदा को वरी मथे लॻंदो रहे ऐसा ही हिते सब आवाज कढंदा ऐं होॾा होॾे न कढंदा भगत साहब हिकिड़ो कमु कयो तव्हां भला होॾे संभालियो बिल्कुल सही हाली साईं ॾिसां मां होॾा जो आवाज़ जेके न दमादम मस्त कलंदर सखी शाबाश गाइंदा भी जोरदार हाणे ॾिसां भगत साहब साईं दमादम मस्त कलंदर सखी शाबाश कलंदर दमादम मस्त कलंदर हाणे भाई गॾजी भगत साहब वाह सही वाह तव्हांजो कद बि थोरो नंढो आहे आवाज़ में दॿिजी थो वञे साईं भाई जेके पोया वेठा आहिनि जोरदार हिकु ॿी ॻाल्हि ॿुधायांव हा न हे भगत साहब अथव मुंहिंजो मामो हाइट में घटि आहे पर आहे मुंहिंजो मामो मामा हे तव्हां मुंहिंजो भाणे जो हा साईं मामा साईं हा साईं दमादम मस्त कलंदर पोया आवाज कोने हे खाली अॻे ई आवाज थो अचे इहो बि ईअं अथव ईअं हे ॾिसो चरियो जंहिंखे न कबो आहे ईअं चप खोले करे चरियो कनि उहो आवाज़ अथव दमादम मस्त कलंदर हा रुगो ॾिणो बि न आहे थोरो प्रेम सां सभिनी जो आवाज़ ओके भगत हाणे सभई गॾजी करे हथ मथे करे तारियूं हलाए दमादम मस्त सखी शाबाश कलंदर दमादम मस्त कलंदर सखी शाबाश कलंदर दमादम मस्त कलंदर सखी शाबाश कलंदर दमादम मस्त कलंदर सखी शाबाश वो स्पीकर बंद। ओके ठीक है, वो खाली रखना। ओके ठीक है बस। हेलो ठीक बस।
शांति। ओ माओ आयो लाल सभई जो आ भेनर में मन सब ठई सबरी आया है नी हां थोड़ी सुरी जगह नहीं जो लगे के सबनी के वेंती पुठिया वाली भेनर अग्या वाली भेनर जय मनायो वो जोतिन वाले साहिब की आयो लाल सभई जो हे दुबई जो मेलो उन चेटी चंड में झूलेलाल साईं अची सभिनी जे मथां पंहिंजे महिर जो हथरो थो रखे उन झूलण जोतिन वारे जो ही मेलो आहे सो सभई उन जी जय जयकार कयो सिंधी जिते बि हुजो बाग बहार आओ कीअं साईं टोला नाम अहिड़े है जियो सिंधी बेटा हाँ बेटा ओ मेरा झूलन जो आयो हो जमालो ओ मेरा चेटी चंड जो आयो मेरा चेटी चंड जो आयो हो जमालो ओ दादा टोला राम भी आयो हो जमालो ओ जे नचो गायो जमालो देखो से खड़वारी पुल के हो जमालो ओ बिटा भानु वाले फूल दे हो जमालो बिटा भक्ति दर के हो जमालो ओ बिटा मरी यार नाथ हो जमालो ओ बिटा धनी कदा कभी हो जमालो हो जमालो ओ दूर रखो गई हो जमालो ओ जे जमालो दीदार है हो जमालो ओ जे नंद दिन बंद है हमें घरा ओ हो जमालो जगी जमालो हो जमालो जल्दी जमालो जमालो होए जमालो होए जमालो होए ए हो हमें जाई हो झूला सब डरिया हो जमालो झूला सब डरिया हो जमालो ओ मेलो चेटी चंद नवायो दुबई में मौज मची हो जमालो दुबई में मौज मची ओ जन्म दिली कुटी आयो ओ पटी कुटी आयो ओ सारी संगत भी आई ओ जिंदगी जो मैं गायो ओ जिंदगी जो मैं गायो ओ जमालो जानी जमालो हो जमालो नहीं जमालो जमालो है जमालो है जमालो है जेके खाली हिते भी जाए उही हो जमालो न जेके पोया और जेके सब वेठा है सभई हो जमालो तो अरे झूलण जो मेलो आ मां चाया तो सभई ने झूलण जे मेले में मिली करे सभई नचो हाँ झूलण दुबई में आयो हो जमालो झूलण दुबई में आयो हो जमालो जल्दी जमालो जमालो है जमालो है जमालो है
मेलो आयो झूलन जो मेलो आयो हे झूलन जो मेलो जोरदार तालियूं जय हो वो सिंधी अबानी बोले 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 और देखे मंगी विसाया जिते जान करे दवाया वो चले दुनिया भूखे ठीके बिनाव लोले सिंधी अबानी बोले सिंधी अबानी बोले सिंधी अबानी बोले जियो सिंधी सेना जियो सिंधी ओ सामी शाम जेरा ओ जेरा सबूत ये है शाम जेरा ओ जेरा संतत जिया सनोरी वही आए आशिक की बोले सिंधी अबानी बोले सिंधी अबानी बोले सिंधी अबानी बोले ओ जियो सिंधी सेना जियो सिंधी ओ खाओ पियो मौज मारो सिंधी ओ जियो सिंधी सेना जियो सिंधी जियो सबे आयो दुनिया जे हर विषय में सिंधी कोई मौजूद आहे वो जिनका तू सिंधी आई वो यार सिंध आहे तुझी बोले आयो लाल सुनैया सब कुछ छॾे तूं